अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल पंजाबेरी ड्रामे में छा थींदो। छा हसीना बेगम हाणे ता भॼण में कामयाब थी वेंदो। छा रेस चाकर खान हाणे माई गुलजार के मारे छॾींदो। छा सांवल खान हाणे रूंडे के बख़्श करे छॾींदो। दोस्तों तव्हांखे सॼी कहानी अपडेट इन नटड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾियण वारा आहियूं। दोस्तों वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा थी सघे मुंहिंजे यूट्यूब चैनल ते मेरी जमाली खे लाज़मी सब्सक्राइब कंदा। दोस्तों सब्सक्राइब करण सां को वञो बेल न करंदो काफ़ी असांजी हौसला वधंदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटा मिलंदा। दोस्तों अवां जे टाइम वेस्ट न करे हलूं था पंहिंजी कहानी अपडेट की तरफ। दोस्तों हाणे तव्हां हसीना बेगम जेको आहे गुलजार खे बेवकूफ़ करे ऐं उनखे जेको आहे हवेली खां ॿाहिरि वठी ईंदो। माई गुलजार जेको आहे उनखे बचाइण में कामयाब थी वेंदो। जॾहिं उनखे ॿाहिरि वठी ईंदो त उते जेको आहे माई गुलजार खे मारण जी कोशिश कंदो ऐं पोइ कासू खे बि साफ़ साफ़ चई छॾींदो त तूं जेको आहे इनखे मारे छॾ। कासू जेको आहे उनखे मारण जी कोशिश कंदो पर उनजी हयाती हूंदी जो बची वेंदो ऐं पोइ हू हितां भॼी निकिरी ईंदो। बहरहाल हू अची चाकर खान खे दहा ॾींदो ऐं पोइ चाकर खान जेको आहे माई गुलजार खे बि साफ़ साफ़ चई छॾींदो त माई गुलजार तोखे मां हाणे कॾहिं बि बख़्श न कंदसि, छो जो हसीना बेगम में हितां भॼाइण में तो को न को तुंहिंजो हथ ज़रूर आहे। माई गुलजार चवंदो त एस चाकर खान तव्हां मूं मथां यकीन कयो त मूं हसीना बेगम खे हिन हवेली मां नाहे कढियो। एस चाकर खान चवंदो त अगरि जेकॾहिं तो हुनखे इन हवेली मां नाहे कढियो त पोइ उनखे इन हवेली में कढण में कंहिंजा हथ आहिनि। पोइ सोरठ बेगम खे माई गुलजार खे धमकाईंदो। उनखे चवंदो त हाणे तूं जेको हसीना बेगम जी जाइ ते हूंदे, छो जो तूं उनखे हितां कढण जी कोशिश कई। तूं लालच में अची करे हसीना बेगम खे आज़ादु कयो। बहरहाल हाणे तोखे मां बि ॾिसां त हसीना बेगम कीअं तो तोखे आज़ादु करे। तूं हसीना बेगम जी जाइ ते आहीं। माई गुलजार चवंदो सोरठ बेगम तव्हां ईअं मूं मथां ज़ुल्म न कयो, छो जो मां बि हिकु ग़रीबाणी आहियां। पोइ माई गुलजार जेको आहे पंहिंजे भाउ खे साफ़ साफ़ चई छॾींदो त बसि मां बि हाणे हिते वधीक नथो रही सघां। बसि तूं जेको आहे हितां अॼोकी राति में निकिरण जी कोशिश कर। अगरि जेकॾहिं असांखे रेस चाकर खान ॾिसी वरितो त पोइ असांखे मारे छॾींदो। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो सांवल खान जेको आहे पंहिंजे सोट हैदर खे फुल ऑर्डर ॾेई छॾींदो। उनखे चवंदो त तोखां जल्दी जेतिरो थी सघे तूं हाणे इन रूंडे जा जीअण मरण हराम करे छॾ। हुन असांजा धोखो कयो ऐं हुन असांजी इज़त मिटी में मिलाए करे ऐं हुन पंहिंजी छोरी खे भॼाए छॾ। हैदर चवंदो त सोट तूं परेशान न थी, मां रूंडे खे कॾहिं बि माफ़ न कंदुसि, हुन मूंसां धोखो कयो। दोस्तों उम्मीद ते कहाणी आई के पसंद असांखे ॾींदा इजाज़त। वरी तव्हां सां मिलंदासीं कहिड़ी वीडियो में। ख़ुदा हाफ़िज़।